सिपाही छो नसारींदा सिपह सालार अहमद खे सजण सहसी रया सारे सदा सदबार अहमद खे वलारन में उहे वायूं तवाली वार अहमद खे सदाकत जा सवे सारा सूं सिंगार अहमद खे चयाई पा करब हिकिड़ो तगूं उन जे ततारीअ ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारीअ ते मधु मोटी मथा आयूं कया सारंग सही साया सिवा सजणन सिकां वेठो संदन में सूर सामाया उता वांगे न वड़के तो वेड़े चन खे वरहलाया संदम उस्ताद अहमद जा शबानन शेर पे गाया वणन जे छाम में वेई वठे जे ॾींहं वलारीअ ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र आ अहमद जी यारीअ ते कढूं छो कान ॿिए कंहिंजी हवाले दिल हबीबन जे तॾहिं सां का न क़ाबिल थी तपासण लाइ तबीबन जे इज़ाफ़ो ख़ुदि अञा ईंदो नज़ारनि में नसीबन जे असर अरवाह ते आंदो अखर अहिड़े अजीबन जे बका जे भरोसे भाऊ न भुलिजी वञ बहारीअ ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारीअ ते चमन ऐं चेट चांडूकी टिनी जा टे ॾिहाड़ा वे इहा ही तार ऐं तस्बी तवारन ख़ूब ताड़ा वे ग़ुलामी गैर जी छर जीअं वसन तुंहिंजा तवाड़ा वे बिरादर पोइ मिलन तोखे भलाईअ जा तभाड़ा वे हिते जो बाग बेगानू बका कोने बकारीअ ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारीअ ते उहा तालीम अहमद जी अमन अल्लाह खां घुर्जे अमन अल्लाह खां घुर्जे न गैरुल्लाह खां घुर्जे गनी गमटार खां घुर्जे न कंहिं गुमराह खां घुर्जे अड़े बंदा बदन पंहिंजो बचाइण बाह खां घुर्जे न यारनि ते न ॿारनि ते असांजो ॿार बारीअ ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारीअ ते सना सुबहान जी सूहे सदाई खेस सहारायो गरीबन ऐं यतीमन खे सॼे पोशाक पारायो ख़ुदा कारण रदे तिन खे तूं ही खुशकाब खारायो हया जिन हाम हेकारे उन्हनि ख़ुदि पाण हारायो अॻे इंसान खे अॻ में पुछण घुर्जे पथारीअ ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारीअ ते जुदाई यार जानिब जी जलायम जी जिगर जेरा फिराकन दिल छड़ी फोरे छिना छातीअ मथे छेरा दिलासन जी दणी दिलबर दमाया देस बई देरा गमन सां गॾु गुनाहन बि कया आहिनि घणा घेरा वही वाहण विछोड़े खां वया थम दिल विचारीअ ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारीअ ते मियाणी ते मलाणी ते न माछी ते मुहाणी ते वठी जंहिंखे ख़ुदा वारे खणी जे कर वराणी ते मियाणी ते मलाणे ते न माची ते मुहाणे ते वठी जंहिंखे ख़ुदा वारे खणी जे कर वराणे ते तॾहिं सभु को सलामियात अहिड़े राज राणे ते वतूं चवंदा फज़िल थियो वियो वतूं चवंदा फज़िल थी वियो फलाणे बिन फलाणे ते अदा अहिड़नि अजीबन लाइ विछायम वार वारीअ ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारीअ ते बची शलबाव भले कम ते बदन पंहिंजो बिहारे छॾ रुसी वेंदो वठी वारे वरी वेतर विहारे छॾ जवान मर्दीअ जे जोहर सां जॾा जीअड़े जियारे छॾ वॾेरो कम थी वेतर वॾाईअ खे विसारे छॾ किसा सुण कुर्ब वारनि जा वञी कींजर करारीअ ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारीअ ते करी जे वाइदो कंहिंसां त पहिरीं पाण पारे छॾ नमाज़ी नेक नालेरा निमाणा नेण ठारे छॾ ॾुखोयन जे मथा डूंगर ॾया पंहिंजी असां ॾारे छॾ इहे आहिनि अजीबाणा अखर दिल ते उतारे छॾ अञा अहले सुखन अहिड़ो न संभरा सिंध सारीअ ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारीअ ते हज़ारनि जो हले हमलो हिते हक़दार हारीअ ते सतायूं था सकीमन खे सदाई सर खरारीअ ते असांखे हैफ़ के आहिनि
उन्हीं हरफत हशियारी ते ॾिसे सावण नसरो थी नज़र कर का निहारी ते मिठे महबूब जूं आहिनि मयारूं मुंहुं मयारी ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारी ते करे हीणनि मथे हमला हया जिन हाम हेकारी विसारे तिन छड़ी आहे क़यामत ऐं क़बरकारी डके डुबरनि मथा पंहिंजी दया तिन खूब ॾेखारी शुक्र अल्लाह अकबर जो मथन मज़लूम अजमारी किथे आहे तॾहिं तिन जो उन नालो यर तगारी ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारी ते नज़म वारे नमूने ते लॻाए नींहं जा नारा कयाई तर्जुमो वेही सगोरा टी हसी पारा ॾिजनि अहिड़नि अजीबनि खे अखियुनि में छो न ओतारा मिलन माशर में मन मूंखे मिठा महबूब मोचारा इहे आसान अहमद जा पनाई सिंध प्यारी ते इहे एहसान अहमद जा पनाई सिंध प्यारी ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारी ते असां जहिड़नि अबोजन खे फ़ख्र अहमद जी यारी ते